नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त सखर मां ख़बर ॾींदा टिन उस्तादन पारां 10 क्लास जी शागिर्दियाणी के मुबैना जिनसी ह्रासा करण वारो मामलो 2 सालन का दरबदर अलीजा अतार इंसाफ लाइ एडिशनल आईजी ऑफिस पहुती। एडिशनल आईजी नोटिस वठंदे जांच जो हुकुम ॾींदे डीएसपी गुलाम अली जलबाणी के जांच ऑफिसर मुक़रर करे छॾियो। मुताज़िर शागिर्दियाणी दायो आहे त 2019 में उस्तादन नदीम गुलाम शबीर ऐं गुलाम रसूल जिनसी तौर ह्रासा कयो। मूं ज़हर पी आपघात जी कोशिश कई, जंहिं करे 3 ॾींहंनि ताईं वेंटिलेटर ते हुयसि। वालदा ख़ुदकशी जो कारण पुछो त जिनसी ह्रासा जी शिकायत कई। मुताज़िर शागिर्दियाणी चवण आहे त केस दाख़िल करायो, जेको अदालत में केस हलंदड़ आहे। तालीम तबाह थी वई, हाणे मूंखे जिनसी ह्रासा करण ऐं तेज़ाब हारण जूं धमकियूं ॾिनियूं पियो वञनि। इंसाफ फराहम कयो वञे। ॿिए तरफ़ डीएसपी गुलाम अली जुमानी जो चवण आहे त अॼु खां मामले जी जांच शुरू कई आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।